रे हाय एकदम सब लइकन हती यहाँ के काहे धिचोदवन कैसन पेट के जलमल रहा है। एक इतना गर्मिया में ना सूता हती और ना बुढ़वा के सूते दे हती। ये अम्मो साला काहे कौन नक्षत्र के जलमल है। इधर से बढ़िया साला फरताल ठंडा में साला हमू रौदा में बैठती है, मेरा चलते हमरो ना परेशान होता है। का आम है। का खैनी दे हो बुढ़वा, खैनिया खाए के बाद ऐसा जान आवा ने बुढ़वा में जवानी के जोश। एगो खैनिए तो हो कि बुढ़वन के मानवा लुलचाल रहा। ई बहाना अम्मो अगोर ले है। आज आवे दे थी चौदवन की, आज सब के ऐसे ऐसे मार मार भाई। कल से अम्मा नहीं थी खाए, सब अम्मा हमार खा गई थी पप्पा, झाड़ दिल थी झाड़। चल एक देखा सूता ही थी पची। ये कितना गर्दा बैठ जाओ चौकिया पे। अरे हे यहाँ यहाँ बैग उग लेके मौक मेहरारू के लेके कहाँ निकालनी रे ई? चुप रह ना बुढ़वा, क्या किए ससुराल? कहला रे कहला घर जमाई बने, घर जमाई बने एकर ना है भाई। अब हो जाए अब जे तोरा बने तो घर जमाई बनवे ना बुढ़वा। बा बेटा बा, आई बापा के बूढ़ो काहे थे। कहले कहले जाही तू ससुरा बिजुन लाठिया से ना कोच कोच के मरल कहो, लाठिया से कोच कोच के तो हमरो कहिया जो तू काम है बुढ़वा। चुप रहने, तू कोच कोच के लाठिया कर ना मारे, लाठिए कर मारा है। जो बेटा जो जो मजा ले ले ससुराल के जितना तोरा मजा लेवेला हो जे, ठीक हो। आप तोरा हम कुछ ना कहवा, बस ससुराल में 4 दिन का मजा रहा है। कोची का लियो 4 दिन के और 5वां दिन आवा ही हमरे जुन। चुप रहा ना बुढ़वा, 4 दिन का है इन्हें 4 साल रह के वो वहाँ। नो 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 अरे हमार फुटल किस्मत, तोरा हम कहाँ माना कर दियो बेटा। तू जो ने सब पता चलता हो कैसन मजा आवा है ससुराल के। हमरा तो कहा ये भगवान से दुआ कर तू हमें रह जो पूरे दिन, जो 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 हम देख ले अपन घर दुआरा हो खेत बाड़ी जो। चल चुप रह, आशीर्वाद देना चाहिए था और पाप चढ़ा रहा है ये बुढ़वा। चल गया चल जो ना बेटा जो जो कैसे हमार मुँह बुनैता कैसे हमार काम होता हम अपने देख लेबे। तोर भरोसा ना रहलियो रे, तोर भरोसा ना रहलियो जो। हाय रे हमार फूटल किस्मत, एक तो हम लड़कन से परेशान ही आम के चक्कर में, और एक हमार बेटा है जे बप्पा के छोड़ के जा है ससुराल। हे भगवान हम हमरा देखल ना सवाई थी, आओ हमरा उठा ले उठा ले। अब हम सुता ही अभी उठा ले पूरी उड़ी चले गाँव मोहल्ला में। You be mumu. You think say you wise. You are a mumu man. कागे मियाँ जो टंटना गले रो तो में आग ना जगल दिया पर नमक छिटी कुड़िया कहीं का धूपा में लेके आग ना बोले था। नो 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 चल चुप रह, बापा कहते हैं लुनवा देवे तो जल्दी ना चलती है। हां देखलियो ना तोर बापा के 10,000 रुपया वाला दिल को से लुंगिया उठा के भाग लो लुआ में से। हमरे बोला और कहां 4-4 को 4 व्हीलर हला। चुप रहने, ज्यादा बोलना रहो तो हम यहीं पीटे लगवा। और चल कहला माथा गरम कैला चला। रे मतलब जे देख सामने बेवानी कर ले मैं छोड़ा के चले दे नहीं हमर का तोरे सामने न चल है। अरे हमरा मोटका कोची का है रे, तोर पापा डेली तू को छेना खिलावा से ना मोटाई रे। छोड़ा के हम पापा के छेना लावे देखने छेना छेना करती। ओह नो कहे रे कहे अपने अपने कहे लड़ते रे कहे हम भी यहां बैठे ठीक ने खेल खेल के। रे चबड़ा रे छेनवा का पावर दिखाती दिखाइया हम अपन दूध माटा के पावर। कहे रे कहे फिर लड़े लग रहे रे। हां रे चबड़ा रे लाइक और ना कर, खेल लो तो खेल ले तो माया पापा झूठू के लड़ जीतो आके। नो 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 पावर दिखाइया। अरे तोनी अपने में काहे लड़ी थी रे, चल बुढ़वा सुतल हो, चल ओकरा मझरहिया। चल चल। चल। बुढ़वा देखी सुतल है को, आराम आराम से चलिया, एकदम कुत्ता के नींद सुता है। No, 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 no. अरे बड़ी मनी आम रे, बड़ी मनी आम रे, बड़ी मनी आम रे। केकर बाल बच्चा आ जाती रे बप्पा, एकदम तनी सुते ना दे आती धी चोदवा। मैवा जलमा जलमा के छोड़ छोड़ दे रे, हमरे अम्मा भरोसा जलमल रे। आओ अभी तो हम संग आके तोड़ देइयो, 2 मिनट सूता ना है आके आम झाम सब तोड़ ताड़ देती, सब खा गलती। हाय रे मैया वालान। आओ अबरी सुताई आओ तो तुम्हारी के अबरी बताओ। एक तो बूढ़ा सूढ़ा ऐसी बाल बच्चा ही छोड़ छाड़ के भाग गलती है, तो हानियों आके हुरहार का अम्मा खाइत रहा है। आओ आओ तो हानि के अबरी गोड़वा तोड़ के ना चौके बैठा दिल तो कहीं गोड़वा के नीलवे लगावत रहा थी दाम। आओ हम अबरी सीताचार लगा दिए तो हानि के। आहा घर में कोई है नार चाहे मादा। कौन भीख मांगनियन चिल्लाई थी रोडवा चिर चिर के। आगे आगे देखी बाप पोना तोर चीना हमरा। No no बेटी वहां से भाग के शादी न कर ली हरो से के तो ना रोक ले बाजी रे वाक्य में दिन में करम होनी धर रहते हैं ना तुझे तको की पहुनवा थी पहले वैसे करके सकलिया, इसीलिए तो नहीं समझ में आवत हुआ कि दूसरा कोई हा। ना बाजी खाते खाते तो शांत हो गई थी, वही थी वही हा। हां अच्छा चल ठीक बैठो। आप ना आवा बैठा जो बेटी घरे जो मम्मी सब कने थी अंदर तो खाना वाना बना के जा देखी ना। ठीक हो जाइयो बैठा, पोना पानी वानी की व्यवस्था कराई बैठा मंगावा यो। तब पोना बहुत काला हो गया है। कहा बताइयो बाजी, खेतवा में काम कर कर के एकदम शरीरवा हालत खराब हो गई। तो यहाँ आराम उराम करे ला ललका ना बाजी, वैसा कोई बात ना है। तब हमरो लगा ये हुआ लिए से चैन के नींद नहीं सुते देता थी। बुदुर बुदुर कोची करा पोना, हम ये पूछा था घरवा दर सब ठीक है कोने? हाँ बाजी सब ठीक है। ना बाजी तोहरे बेटिया जाना है आवे के जीत के ले लो नहरा नहरा, इसीलिए ले ले लिए। ओ यहाँ 204 दिन तक रहो। हो पोना तोरे घर को जब मन करे जब तक रहा ने। साइन बाजी। हाँ रुका 2 मिनट, एगो कॉपी और कलम निकाला और आप साइन कर दिया और ठेपा मार दिया। तू पोना तू मजाक करे लगा। रुका पानी मंगावाइयो कने के लिए रे रंगीलवा सुनाई रे। देखा पोना हमर बेटवो ऐसे वैसने है, इतना चिल्लात रहो फिर भी नहीं तू रंगीलवा। रुका पोना रुका और उठावे पड़ा तो घूम कर नियन सुता रहो चल आराम कर। एकदम छोड़ा सुते है तो पादवो करे एकदम रे रंगीलवा रंगीलवा एकदम उठ भी रे। कोची वाला बाजी? अरे दीदी आयल और मिलने रे। हूँ मिल लेवे ना बाजी, उठवे तक अभी सुते तने। अरे बाहरे हम चिल्लाए दिले पानी उन्हें लाके दिए रे, जिजवा आयल रे। जिजवा आइलो है? हाँ वो भी आयल जा। रुको आवाई चल ना और से मिले ले। हाँ तो पानी उन्हें लेके आओ जल्दी। सुतर रहा है गाँव फाड़ के जैसे मैंने वैसे सुतर रहा तो जल्दी आओ। ठीक हो पहुना, बाबू को बोल दिलिए आवे तो पानी लेके कर लिया नाश्ता उस्ता, हम जाइयो आवे खेत पर से। ए बाजी कहाँ जाती हो? अरे दिहने रे आवे यार। ये या तुम पहुनवा? हाँ हाँ। प्रणाम जीजा। खुश रहा। दम करिया हो गला जीजा, दम भैंस बराबर लगे था। तू भी साला साहब ना माजा ले था दम। एरा माजा लेवे के कोची हो जीजा, जे हाथ से ही न बोलती हो हम। अच्छा आपकी है वो ने पूरा गोर होके आज वो बोरो प्लस लगा के। हो जीजा बोरो प्लस लगाएवा ने तो और लगवा काला कुत्ता नहीं है। ये का बोल देला साला साहब? हो जीजा जी वही ने बोलती हो जे हाथ से ही, का समझला? ठीक हो ठीक हो ठीक हो ना, चला घरवा खाना उना कुछ खा ला, ऐसी तो चेहरवा पर 12 बज गलो है। चला मोबाइलवा ले ला मोबाइलवा। कोची वालो मैं वहाँ चिल्लाई था जाके भूसा ढो देना। हम भूसा ना ढोवाओ, देखे थे ना नहा ले लिए हम। आई धुआं कितना नहीं आए मतलब मैं वहाँ समझने के वो नहीं आवे था। बहुत ज्यादा कर ले धुआं रे। ठीक हो जाहि ने, मैं 4 दिन से खा पी के सुते था, ओकरे लेके जाहि ने खेतवा पर चल जाहि थोड़ा। कोड़े चल जियो कि खेतवा पर ना जियो? कोड़े चल जियो भलो। हां तो जो दोनों कोड़ लिए साथे। ठीक है हम मोबाइलो ले जाइयो। ठीक। उनको साल के जर लगे धुआं साल के जर लगे था। कहल करई के कैसो भरा दे जी भरा दे। तो सुना के हमर बतिया, ये तो झुमा हो जर कर ले हमरा पकड़ के दम। उनका से तो और हमरा जेर लगा, दिन रात खाली खेत पर जाले सोचत रहा दिन, बिना सोचे के जरा गैस भरा दिया मेरा अरवा धुआं में खाना बनावा है। खाली दिन रात खेत बारी पर मरत रहती। Oh, no. हम धुआं में मरत रही है। ए जीजा जीजा नम जीजे में फूल गनी का हो चलो है कमाई खेतों में खाली खैमा कुंभकर्ण सुतमा यहाँ कमाए लिए है जिमा यहाँ से जो जो कमाए माना तो खैमा का घंटा। अबे बाबा यहाँ कल को जाहिया तक रहा बाबू, जाहिया तक आराम से खाइया, कोई काम उम नहीं करबे। तू आ गला यहाँ काम करावे। बापा को जो बोलो काम नहीं करावे, देखा ये तो तोहरा से काम कौन ना करावो, हम करे वो हम, हमार नाम हो रंगीलवा। चल चल कहाँ चला तू? अबे सलाबे छोड़ा, काची मजाक करे था। हम मजाक ना करे थियो, हम सीरियसली में तीरे थियो। Oh, no. दिखाइयो का के सापी वाला पावर। के सापी वाला पावर? के सापी से पहले हम केस कर दो तोहरा पर। Oh, no. ना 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 करिए, चलाइयो हम चलाइयो। कुदार उठावा चला। दो से 4 दिन बेस से आराम दिल थी लॉलीपॉप नियन, और फिर यहाँ काम करावा थी। एरस बढ़िया तो हमारे घर में है, बाबूजी काम काम करावा थी, बोला थी ज्यादा। Oh, no. अबे जीजा दम पीछे कोची रहा, दम मरुआन लेन चले चला फटाक से 2 थरिया कोचा के ले लियो। 4 दिन तक कहल गधा मोट करे थली तोहरा। No. जीवो न करबो। अच्छा चला चला। सोज हो गए। हर बाजिया ठीके कहाल कि वहाँ जिमी तो जाहे ने लाठिया कर कोच कोच के मरता था। नो नो नो। अरे यहाँ का। कोचा कोचा के मारे थे। कोची बोल रहा था जीजा लांद के फान? ए जो न काम करने काम कर कोची तो बोल रहा हम सुन लियो तन्नी सुन तन्नी सुन। अबे साला कोड़ नहीं चल गलियो ने तो खेत कोड़ा के चौपट होई तो ना ना कोड़े थी कि तू कोड़ा की। और ये बहन की कुड़ी हुआ अभी तक बैठ ले काजी कोड़े के मानना हो। भूख लगलो का कहियो जी। अबे कोड़ी हुआ तोहर बहाना हो गलो। प्रणाम जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। कहिया आइल है जी? हमरा ले 18 साल हो गले। का जी मजाक वाला बात करेल है कहीं तो ससुरारिया कहिया आइल है? ओ 2-4 दिन होवे तो एको दिन दिखला है ना घरवा में लिए त। ओ नो और सूते से फुर्सत है लाइक कुंभकर्ण पूछा तो। हाँ जी नहीं नहीं बैठे ना आवा ना बैठे बैठे यो जाय लो हमरो कोड़े तो हनियन नियन काम करे जी। आहा अबे कोड़ीवा आपने तो बात कथा कराई एगो बात कोतनी करे लगा लेनी। सुना है जी एरा से बातची के रहिया ई हो सकलो तो पथालवो के गोड़ लगा देतो इतना लंपट हो। ए अब कि तू कोची कान भर लही एरा? हम कोची कान भरवे हो तो कोची अभी बोलने का नाम फुसुर फुसुर। अरे कहे थी ना कि जल्दी जल्दी कोड़ में हो छोड़ हटाओ का ऐसा बात करती हम जा ही बाद में बात करेंगे से बोल थलिया। हाँ तो वही सब जरा सिखा दे नहीं तो ये लंपट आदमी लंपट लंपट तो तू लगा है देखे में हो ई कोची लंपट हते। ए तू निकल निकल ये निकल तू जा ही हो बाद में मिलियो। ठीक हो तोरा सब बाद में समझ लेबो। एक अगर तोरो इसने मिल जा तुम कैसन कैसन आदमी के बैठा ले जी कोड़न चुपचाप बैठ गेली तो तू का चीज हम भाषण देवे लगल। देख हम भाग जो खाए हमरा भूख लग गलो सही में। हमरो लगल हमहू भाग जीबो। कोड़ पहले ना ना अब हमरा से भूख बर्दाश्त ना होते चला लियो। ए सही में कोड़िया है बप्पा ऐसी पप्पा घर से भागेले ससुरारिया। अभी भार थरिया दूध मट्ठा एगो मिचाई कोच के ले तब भी अभी और भूख लग गए। ऐसी बापा घर से भागेले ससुरारिया कि यहाँ नहीं करे पड़ता लेकिन हमारा जैसन आदमी खटा दो खटा चल न बेटा घर ही जीवा है आवा ही हम पीछे से टाने। बहिर के रे तू उधर से होते तीर तीरा का होले यार? प्रणाम करती जी। प्रणाम प्रणाम। इधर से बहन चो से तीर तीरा। चुप रहा नहीं ऐसी काम करके आ रही है। कोची जी इतना ते बोले था आदम ससुरारिया में से पूरा काम करा करा के एकदम देखा ना का कर दिल थी। कहाँ कुछ होलो इतना तीर तीराय था कहले जी हम भी ससुरारे में रहा है बतावा ने कुछ होलो जाना है बोला ससुराल में ऐसे करल भी जा है कोई इज्जत हमार है। हाँ चलो काम करावा थी ना खाइल देती है ये ना ये तो एकदम दम गलत बात है नहीं गलत का दम गलत बात है इसीलिए जाई थी। सब के बस के बात ना है ससुराल हमरो का ससुरारिया में कम जेल करल थी ने ईटा से लेके पत्थर तक सब मरल थी हमरा तो हम ससुरारिया में ना रहती है ना हमरा ससुर ससुरिया माने था। Oh, no. अब का करिए होवे करे ससुराल में ऐसे। ए जीजा कहाँ चल रहा शर्ट उट पहन के दम? चुप रहा तू चला जाती घरे हम। तो घरे जाए था दीदिया के ना लेके जीवा है वो तो या ना तो हम चला लियो। चलन तनी सुना कोड़े ला कोड़ दिया तो पे रहा है बोलो तुहर दुआरियों पर अब पा दूं आई वो पा देला नहीं बुलावे थी लेकिन खैला ये हमर शादिया में नहीं वो हम आएवा गाड़ उठा के खाई देखिया ने जा जा। प्रणाम बाजी। लगे आ गेनी रे। ओइसे देखाई बाजी। देखियो ना जहिया हम बैठल हलियो कहलियो कि बेटा कहाँ जाए थी तब ससुराल गेनी ससुराल आवाज आवे थी यहाँ हैं मानो ना लगलो ना लगलो बाजी जा को ना लगतो कहाँ से पापा के छोड़ के जीवा ही मेहरवा साथे तो मेहरवा जू में मान लगतो घरवा घरवा हुआ है। बातिया सही है कहीं बाजी। अरे इनी तो चल बेटा हम मूंग जरा बुने ला है चल तो जरा चल ना बाजी बुन देवे। हां तो चल हम बाहर का आवा आगे चल। ओ खाइनी उनी रे। हाँ बाजी खा के लिए ना खाइनी देखूं बनैलियो है सुखर रोटी और धनिया प्याज के मैश के कुचला बनैलियो जाके। ठीक हो ठीक जो खा ले आवाज बाहर से। कुछ देर बनाई नहीं रे अंदर में रे चल आराम से लेके खाई ने बुढ़िया बनाई कोई चुका चुकी नहीं है। आज हमरा समाज में ना आवे था आज बेटवा इतना दम सुधरा नहीं ना के दम गोड़ लागले प्रणाम बाजी। और जहिया जाए थे कहलिए कहाँ जाए थी रे त हमरा पर दम oh, ऐसन की जैसे लगा ओकर हम सकेला बाप ये बाप। आई लगा हो कि हमरा ने ससुरिया हुमा पे ये ससुरा हुमा पे रे लालको हो नहियरवा में लड़किया के तबे आज हमरा जो अइलो है फिर। अच्छा हम पता कर ले वापस समझी कोई बात नहीं मायरा होले ना होले जे अब लगा बुझा रहलो झाड़ा। ए बेटा मुंगे लेके जिए रे हमरा कस के लग गेलो झाड़ा आवा ही कर ले।